रामदेव जी रो ब्याह में बाबा रामदेव जी लेन पधारे, तो सुगणा बाई रो बेटो भाणु वो सरग सुदाय। जब बाबा रामदेव जी महाराज जिद करे कि भाई, कि जब तक आ सुगणा म्हारी आरती में नी आवे, तब तक मैं घर में पग नी रखूं। तो रामदेव जी महाराज ये सुगणा बाई कहने लगा, अरे मेला मेला कपड़ा बाई, बिरंगा घणा लागे। अरे मेला मेला कपड़ा बाई, बिरंगा घणा लागे। थे कपड़ा बदली करी आवो जी। मारे कंवरी जयमाला। रुणिचे रा राजा हेलो सांभळो जियो। वारी वारी रे रामा पीर। बिरंगा बिरंगा कपड़ा बाई, बिरंगा घणा लागे। कपड़ा बदली करी आवो जी। मात मात मारे कंवरी जयमाला। रुणिचे रा राजा हेलो सांभळो जी। वारी वारी रे रामा। बोलो जयमाला घरे बता रखी। अरे मेला मेला कपड़ा बाई जी, बिरंगा घणा लागे। हे सुगणा, आज म्हारी शादी खुशी और तू कपड़ा फाटोड़ा पहरन आई। अरे कपड़ा बदल कर आवो। तो बाबा ने तो सब मालूम, लेकिन रामदेव जी महाराज सुगणा बाई रा की जिद करी। तो सुगणा बाई एक बात रो मसले ओलो ले और केवे, ए भाई, ए बगसे री चाबी मैं तो सासरिया में भूली। कपड़ा बगसे में रेगा जी, रेगा जी, ओ मालजी रा कंवरा, खम्मा खम्मा रे मारा रुणिचे रा धणिया। आने पधारे आको मारवाड़ आती गुजरात दियो, अजमल जी रा कंवरा। अजमल घरे बता रखी। तो सुगणा बाई कहने लागी, ए भाई, अरे बक्से री चाबी मैं सासरिया में भूली और कपड़ा बक्स में रेगा है। ए भाई, तो रामदेव जी महाराज सुगणा ने कहने लगा, ए बहन, थारे बाद में मारो ब्याव, तो बेत कांचली मारे घरे मिलती, तो मारे घरूं कपड़ा क्यों नी पहरिया? जब सुगणा बाई री आंख्यां में आंसू आवे और रोती बिलखती रामदेव जी महाराज ने कहने लगा, अरे मरजो मैणादे मां जी, मरजो मैणादे मां, सरप थने खाजो, मने पूंगल क्यों परणाई? सुगणा बाई केवणी लागी, हे माँ, मरजो मैणादे माँ, सर्प तने खाजो। हे माँ, मने अगर जन्म ती नी जेर दे देती तो ए दिन देखना नी पड़ता। तो सुगणा बाई और केवणे लागे, जो लिखन लिखे जोशी जी महाराज, ब्राह्मण महाराज ने केवणे लागा। अरे जोशीड़ा बीरा लिखन लिखिया है, अरे जोशीड़ा बीरा म्हारा लिखन लिखिया है, कालो सर्प क्यों नी खायो जी। ए जोशी जी महाराज, आप म्हारा लिखन लिखिया, उण टेम रा एड़ी कई भूल वेगी जो आज ये दिन दुखना पड़िया है। रामदेव जी मंदिर प्रतिष्ठा जो सोरठ में म्हारा बाबजी गुरु महाराज रामनिया जी राव जो गाई है, वही आपके सामने सुनाऊं और हर जगह वही सुनाता हूँ, आज ही वही है। तो और सुगणा बाई केवणी लागी, अरे इणरे रणूचा में जेर खाई मरसूं, अरे इणरे रणूचे में बीरा जेर खाई मरसूं, मैं तो जीवती पुगली नहीं जाऊंगी। खमा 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 रे कंवरी के रणूचे रा राजा हेलो सामो दियो। वारी वारी रे रामा पीर। ए बाबा। खमा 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 म्हारे रामसा पीर ने करी, खमा रे म्हारा रामसा पीर ने करी खमा, रामसा पीर ने करी खमा। सुगणा बाई केवणी लागी, सासरिया हूँ चाली म्हारी सासू म्हारे बरजी। और सुगणा बाई के, ए बीरा, जद मैं सासरा हूँ आई तो म्हारी सासू कियो कि इण भाणजा ने मत ले जा, क्यों कि रुणिचा में डाकी घणी, डाकण लाग जाला। तो सुगणा बाई रोवती बिलखती रामदेव जी महाराज ने केवे, एड़ा कई पाप किया रे म्हारा बीरा। एड़ा कई पाप किया रे म्हारा बीरा। कानूड़ो सरीकी सिधायो जियो अजमल जी रा। खम्मा खम्मा वो बारा रुणिचे रा पिया। बोलो अजमल घर अवतार की। एड़ा कई पाप किया म्हारा बीरा जो भाणो सरग सिधायो। ए भाई, एड़ा क्या पूर्व जन्म रा पाप था जो म्हारो भाणो एक, वो भी सरग सिधायो। तो रामदेव जी महाराज के, हे सुगणा, आ बात थारे मुंडे हूँ अच्छी नी लागे। अबार तो मैं भाणो ने मेल में मैं रमतो खेलतो देख्यो। और तो रामदेव जी महाराज सुगणा बाई ने के, सुगणा, तू आवाज दे। सुगणा बाई के, यूं आवाज दूं तो लोग पागल कहे, लेकिन भाई रे कहणो अगर आवाज दूं, उणमें कोई बुरी बात नहीं है। तो कई सुगणा बाई इण भाणो ने आवाज और कई मेलां हूँ रमतो आवे और कई रामदेव जी महाराज परचो दे सुगणा बाई ने। आवो आवो भाणो थोने मामोसा बुलावे। आवो आवो भाणो थोने मामोसा बुलावे। झिम झिम। बोलो जमल घर अवतार की। आओ आओ भाणो थाने मामोसा बुलावे और रिमझिम रिमझिम घुघरिया बजावे। तो रामदेव जी महाराज कई बहन ने परचो दियो सुगना बाई ने, तो मेला में धूमधाम करतो वो भाणो आयो और सुगना बाई ने परचो दियो। जब सुगना बाई केवणी लागी, रामदे बिरमदे जेड़ा भाई मरे जोगी। रामदे बिरमदे जेड़ा भाई मरे जोगी। कमी काए की आवे दियो अजमाल की राजमीरा। कमा कमावो मारा धूणी तेरा धनिया। अजमल घर अवतार की। रामदे बिरमदे जेड़ा भाई मारा जग में कमी काय की आवे। तो सुगना बाई ने परचो दियो रामदेव जी महाराज, उन्हें भाणो ने जीवायो। बोले रामसा पीर महाराज की। ए बणिया रे पूतला हरी मासी रा। ए बणिया रे पूतला भीतर भरिया भंगारा जी। ऊपर रंगी सुरंगी सोवणो, ऊपर रंगी सुरंगी सोवणो, तानी धरी तारा जो बनी रही, पावणा बिन चारा। पशु री चामड़ी बणती बजैया, पशु री चामड़ी बणती बजैया, नौबत बणे रे नगारा। नरी थारी थालिया काम नी आवे वो, नरी थारी थालिया काम नी आवे। कल कल मोरे अंगारा जो बनी गई, पावणा दिन चारा जी। आज विराजमान सारी सत्संग में जो जागृत अवस्था में सिर्फ एक बार निवेदन करूंगा, बड़े प्रेम के साथ में दोनों हाथ इस तरह करने, एक बार जयघोष करें। बोल श्री राम निवाजी राव की। और निवेदन करो, एक छोटो सो निवेदन साहब, जितेंद्र जी, एक छोटी सी अर्जी बाजी पड़ी थी। 10 माता ओरी 20 भुजा वो, 10 माता ओरी 20 भुजा वो, बुद्धि घणा परिवारा जी। 10 माता घरे ए जी, अरे 10 माता घरे 20 भुजा थी, रावण घणा परिवारा। एड़ा एड़ा नरी वो गरब में गैया, एड़ा एड़ा नरी वो गरब में गैया, अंदरा सितारा तो बन गए पावणा बिचारा जी। जो बन धन, बन धन, बना धन जी। जो बन धन, पावणा बिचारा। और यो संसार भाई, यो संसार भाई, ओसे वालो पाणी, यो संसार भाई, ओसे वालो पाणी, जाता नी लागे वारा। ओ संसार, ओस वालो पाणी, जाता नी लागे वारा। कहती कबीरी, सुनो भाई साधो, कहती कबीरी, सुनो भाई साधो, हरि भज उतरो नी पारा, जो बन धन पावणा बिचारा। पावणा बिचारा। हे, हाँ, हाँ जी। बोलिए सतगुरु भगवान की।